कालीवाच भैरवाच काली पूजा सुतानाथो भवत् च विविधा प्रभौ इदानीं श्रोतुमिच्छामि कवचं पूर्वसूचितं तमेव शरणं नाथ त्राहि मां दुःखसङ्कटात्। भैरवोवाच रहस्यं शृणु वक्ष्यामि भैरवी प्राणवल्लभे श्रीजगन्मङ्गलं नाम कवचं मन्त्रविग्रहं पठित्वा धारयित्वा वा त्रैलोक्यमोहयत्क्षणात् नारमेऽपि जगद्धृता नारी भूता महेश्वरं युगे शङ्खवमानयत् जत्रीत च रोगुद्वः वरदीप्तं जघनैव रावणादिनिश्चरन् यस्य प्रसादाधीशहं त्रैलोक्यविजयी प्रभु धनाधीपो कुबेरोऽपि शूरो स भूचिपति एवं हि सकला देवा सर्वसिद्धीश्वरा प्रिये श्रीजगन्मङ्गलस्वामी कवचस्य ऋषि शिव छन्द अनुष्टुप देवता च कालिका दक्षिणेरिता जगतां मोहने दुष्ट निग्रहे भक्ति मुक्तेषु युगिषीदाकर्षणे चैव विनियोग प्रकीर्तिता। ओम शिरो मे कालिका पातु क्रीं करायकाक्षरी परा क्रीं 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 मे ललाटञ्च कालिका खड्गधारिणी। ओम ओम पातु नेत्रयुग्मं ह्रीं ह्रीं पातु श्रुति मम। दक्षिणे कालिके पातु घ्राणयुग्मं महेश्वरी। क्रीं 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 रसमां पातु। ॐ ॐ पातु कपुलकं वदनं सकलं पातु। ह्रीं ह्रीं स्वाहा स्वरूपिणी। द्वाविंश शतघोरी स्कन्धो महाविद्या शुभप्रदा खड्गमुण्डधरा काली सर्वाद्यमोहितो बहौ भवतु। क्रीं ॐ ह्रीं त्रक्षरी पातु चामुण्डा हृदयं मम। ॐ ॐ ॐ ॐ स्तनदन्दं ह्रीं फट् स्वाहा कुकुत्स्थलम्। अष्टाक्षरी महाविद्या भुजौ पातु सकृत्तिका। क्रीं क्रीं ॐ ॐ ह्रीं ह्रीं करौ पातु स्वरक्षरी मम। क्रीं नाभि मध्यदेशं च दक्षिणे कालिके अयतौ। क्रीं स्वाहा पातु पृष्ठन्तु कालिका वा दशाक्षरी। ह्रीं क्रीं दक्षिणे कालिके। ॐ ह्रीं पातु कटिद्वयं काली दशाक्षरी विद्या सह पातु युग्मकम्। ॐ ह्रीं क्रीं मे स्वाहा पातु कालिका जननी मम। काली नाम विद्यां चतुर्वर्गो फलप्रदा। क्रीं ॐ ह्रीं पातु सा गुलफं दक्षिणे कालिके भवतु। क्रीं ह्रीं ह्रीं स्वाहा पातु चतुर्दशाक्षरी मम। खड्गमुण्डधरा काली वरदा भयोहारिणी विद्याभि सकलाभिषा सर्वाङ्गमभीतो भवतु। विप्रोचित्ता तथाग्रो प्रभा दीप्ता खनोत्तिषा नीला घना बलाका च मात्रा मुद्रा मिता च माम्। एता सर्वा खड्गधरा मुण्डमाला विभूषिता रक्षन्तु दिगिर्दिक्षु मां ब्राह्मी नारायणी तथा महेश्वरी च चामुण्डा कौमारी च पराजिता वाराही नारसिंही च सर्वश्च मीतभूषणा रक्षन्तु सार्धै दिक्षु विदिक्षु मां यथा तथा। ईचेब्बं कथितं दिव्यं कवचं परमाद्भुतं श्रीजगन्मङ्गलं नाम महामन्त्रगो विग्रहं
তৈলক্যাকর্ষণং ব্রহ্ম কবচং মন্মুখোদিতং গুরু পূজাং বিধায়ার্থ গৃহীয়াৎ কবচং তত কবচং ত্রিশক্তিদাপি যাবজ্জীবন চ বা পুনঃ এতচ্ছতার্ধমাবৃত্ত ত্রৈলোক্য বিজয়ী ভবে ত্রৈলোক্যং খেন ভয়োত্তেব কবচস্য প্রসাদত মহাকবি ভবেন্মাসাৎ সর্বসিদ্ধিশ্বরো ভবেৎ পুষ্পাঞ্জলিং কালিকায় মূলনৈব পঠেৎ চ সৎকৃত শতবর্ষ সহস্রাণাং পূজা ফলমাপ্নুয়াৎ ভুজ্যে বিলিখিতেন চৈতঞ্চৈতৎ স্বর্ণস্থং ধারেদ যদি শিখায়ান দক্ষিণে বাহু কণ্ঠে ধারেদ যদি ত্রৈলোক্যং মোহয়েৎ ক্রোধাৎ ত্রৈলোক্যং চূর্ণয়েৎ খন্নাৎ পুত্রবান বলবান শ্রীমান নানা বিদ্যা নিধি ভবে বস্ত্রা ব্রহ্মাস্ত্রাদীনি শস্ত্রাণি তদ্গাত্র স্পর্শনাৎ ততঃ নাশমায়ন্তি যা নারী বন্ধা বা মৃত পুত্রিণী কণ্ঠে বা বাম বাহু বা কবচস্য চ ধরনাৎ বচপত্তা জীববৎসা ভবতব্য ন সংশয় ন দেয়ং পর শিষ্যেভ্য ঋভ্যক্তেভ্য বিশেষত শিষ্যেভ্য ভক্তিযুক্তেভ্যশ্চন্যথা মৃত্যুমাপ্নুয়াৎ স্পর্ধামুদ্ধে কমলা বাগদেবী তন্মুখে বসে পুত্রান্তং স্থৈর্য মস্থায় নিবশ্যতেব নিশ্চিতম ইদং কবচমজ্ঞাত্তা যো জপেৎ কালী দক্ষিণাম শতলক্ষণং প্রযুক্তা হি তস্যা বিদ্যা সবিদ্ধিদ্ধতি ন শস্ত্রঘাতমাপন্নতি শৌচিজান্মু তাম্মুমাপ্নুয়াৎ ইতি ভৈরবতন্ত্রে ভৈরব ভৈরবী সংবাদে কালীকল্পে কালী কবচং সমাপ্তম। ওম তৎসৎ।